संगवारी हो, देखा हमर मुठिया फरा, मुठिया रोटी कैसे एकदम मस्त बनत हे। अभी चिपकत नहीं है, पानी ह जब पूरा सोखी ना संगवारी हो, तब थोड़ा बहुत चिपकही। इतना छिल घलो नहीं सकत है। हमें पक्कू। आ बेटा, आ। देखो संगवारी हो, कैसे नहीं खा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला देख के लगत होही कि गाल वाल में काला काला चुपट रहे हवे ऐसे करके, परी घलो साथ में चुपट, ओकरो में लइका के चुपट दे बिचारी के, वैसे के सोचत हो। तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ कि हमन हा अभी बनात रहे हवन होली स्पेशल रील बनात रहे संगवारी हो, अलग अलग कोशिश करत रहे हवन। तो बस वही करत रहे हैं। अउ ये परी हा सोए रहिस हे संगवारी हो, अउ ये अच्छा टाइम में जाग गे, काबर कि संगवारी हो मोला वीडियो बनान नहीं देवय, ये हा एकदम अतलंग करथे, मोबाइल ला पकड़े पकड़े लेथे, तेकरे सेती मैं एला सोवा ले रही हूँ, ओकर बाद बनात रहे हूँ। फिर जाग गे है ना परी, इधर देखो बेटा, ये अभी अंजन वांजन नहीं लगे तो अच्छा नहीं दिखत है। शेयर करहूँ संगवारी हो ये वाले व्लॉग में, जो रील बना तेला एक ठो ला, एक आध ठो ला। हाँ हाँ, जय जोहार संगवारी हो, बोल दे बेटा। चलो संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहू। मैं थोड़ा चेंज वेंज कर लेता हूँ, ओकर बाद आप मन से मिलहूँ। साड़ी पहने रहे हो, तेला निकाल रहा हूँ, I mean लाइचा असन में थोड़ा। अउ एला देखो संगवारी हो, ये रोवत हेवे, एकरो गाल में लगा रहे, मतलब मिटाए लगी संगवारी। सो के उठिस ना, तेकर सेती रोवत हेवे। ती चुंदी मुरी सब ला छरिया तेला बांध लेथव मैं ह पहले, ओकर बाद दिखात हूँ। तो संगवारी हो, एहा रोवत हेवे, सो के उठे तेकर सेती। त एदे मिक्सचर ओकर लिए रखे रहिथन संगवारी हो, देखो कितना एदे। अउ पता संगवारी हो, एहा ना बस ओनली गाठिया गाठिया बस खाथे, तो बस वही छाट छाट के देवत हूँ। ये ले बेटा खा। बहुत सारा रहिस हवे, सब एकरे में खत्म हो गया। तब वो छाट छाट के रखथन अउ देथन, बस वही खाथे। देखन एदे, एदे, ये ले बेटा खा। बस वही गाठिया गाठिया बस ला खाथे। मोटा मोटा ला पकड़ के भी अच्छा खात बनथे ना, ते वजह से। इतना पहली खत्म कर बेटा, ओकर बाद अउ दूहूँ, ठीक है परी? थोड़ा सा। पूरा गाल में होली गुलाल रंग खेल रहा, अभी होली आए नहीं है, अउ गाल में फिर से रंग गुलाल लगा रहा वीडियो के चक्कर में, है ना बेटा? ले, कुछ बोलना चाहता है आज? का बोलत रहे, बता दे, बता दे संगवारी मन ला, मोला खिलाबे? ले खिला, आ, आ बेटा, आ। देखो संगवारी हो कैसे नहीं खात। ले खवा बेटा, खिला मोला। ए, लुकावत हे। कैसे लुकात हस? कैमरा में नहीं आव बोला संगवारी हो, ओकर मन नहीं है, वरना एकदम मुचमुचा जाथे आए हुए। कैसे बेटू? थोड़ा देर बाद मिलत हव संगवारी हो आप मन से, व्लॉग में कंटिन्यू बने रहू। गाल के कलर अच्छा से नहीं निकली संगवारी हो, मुंह धोए लगी पूरा। चलो पहली कपड़ा में लग जाई कर लेता। अरे ड्रेस ला पहन के बना हा संगवारी हो मेहा वीडियो। ये वाली लेचा पैटर्न में साड़ी असन में, मैं डोरी दे हवं। आप मन ह कमेंट करके बोलहू ना संगवारी हो कि दीदी साड़ी कलेक्शन दिखाओ करके, तो मैं ह दिखा दूँ संगवारी हो। मोर पास बहुत बहुत सारा साड़ी हवे, अच्छा अच्छा हेवे, अउ हल्का में भी हेवे, अउ ऊंचा में भी हेवे, दोनों मिक्स हेवे संगवारी हो। आप मन बोलहू त दिखाहूँ मैं ह, ठीक है, ऐसे नहीं दिखाऊँ। संगवारी हो, एकदम गर्मी के दिन आ गे हवे। ये साल जल्दी ही संगवारी हो, अउ एकदम धूप वूप करत हे, अउ एकदम हवा चलत हवे न परी। देख संगवारी हो, ये ऊपर पूरा एकदम हवा हवा बस चलत हवे, एकदम धूप हे संगवारी हो। अउ का बोलथे, परी अउ मैं बस हवन संगवारी हो घर में। एकदम अस्कट वाले दिन आगे, काबर कि गर्मी के दिन में दिन ह एकदम बड़े होथे कहिथे, अउ ठंडा के दिन में रात ह, दिन छोटे रहिथे, रात बड़े रहिथे, ऐसे बोलथे संगवारी हो। तेन हिसाब से गर्मी के दिन अभी आगे, त दिन एकदम बड़े होगे, त एकदम घर में अस्कट लगथे। अउ पापा आज दिन ड्यूटी गे हे ना संगवारी हो, तेकर सेती हमन परी अउ मैं बस हवन, अउ एकर पापा अउ भांचा गे हवय, काम में गे हे संगवारी हो, त बस हमन परी अउ मैं हवन अभी फिलहाल। त खाली पीली के दिन आगे संगवारी हो, त घर में बैठे बैठे मैं काज करहूँ, ऐसे करके कुछ सोचत हवं कि जैसे कि ना मैं हा कपड़ा सिलाई करे सीखूँ, ऐसे करके सोचत हवं संगवारी हो। कमेंट करके बताहू है कि कोन कोन ला कपड़ा सिलाई करे ला आथे, तेला बताहू, कोन कोन कपड़ा सिलथव, ब्लाउज अउ लइका वइका मन बर कपड़ा, ड्रेस व्रेस, अइसने जो भी बनाथे, सूट वूट सिलथे, त मन कोन कोन सिलाई करथव, तेला बताहू संगवारी हो कमेंट सेक्शन में लिख के। तो वही सोचत हव संगवारी हो कि महू हा सिलाई करते हव, ऐसे करके सीखूँ, ऐसे करके सोचत हव। त बस वही संगवारी हो, सोचे हव मैं कुछ करूँ ऐसे करके, काबर कि महंगाई एकदम बढ़त जात संगवारी हो। एक ठन ब्लाउज के 150, 200 खुद लेथे, त एकदम अखरे असन हो जाथे। तेकर सेती अब घर में खाली पीली रहिथव, कहीं आना जाना, ते वजह से अउ ज़्यादा सोचत हव कि मैं ह कुछ काम करूँ ऐसे करके घर में बैठे बैठे। त बस वही सिलाई सीखूँ ऐसे करके सोचत हव, अउ सीखूँ अगर आ जाही त करहूँ, अगर नहीं सीख पाहूँ त नहीं हो सके, वो बात है। हाँ, तो चलो, आप मन ह गर्मी के दिन में अभी ठेला राम बैठे बैठे का करूँ के सोचत हव, तेला बताहू संगवारी हो कमेंट सेक्शन में, का विचार है आप मन के तेला। बाल मन कैसे दिखत बेटा? मिक्सचर खात। एकर स्माइल एक नंबर रहिथे संगवारी। तो चलो, ले मोला खिला बेटा। हाँ, ले खवा, ले खवा। देखो कैसे नहीं नहीं कहत। नहीं खवाच मोला? नहीं कहिथस? देखे संगवारी, सुने ह? नहीं खवाओ कहत। जय जोहार कहि दे संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो, बोल देना। जय जोहार संगवारी हो। अब वीडियो में आए के मन हे कैमरा में। ले मोला भी खवा। संगवारी हो, मोर पति देव लाए हे गन्ना, जेठा में खाए नहीं मिलिस हे, फिर अभी मिल गए, तो अभी खाएंगे गन्ना। अउ संगवारी हो, एती बनात हूँ मुठिया। थोड़ा डाल के पानी वानी डाल रहा हूँ, डबकही तहन एती बनाहूँ, मुठिया ला डालहूँ संगवारी हो एदे। अउ एला रोटी बनाहूँ कहिके रखे हवं एदे। पक्कू ओकर पापा दिखे। नमक ला डाल लेथन, भुला गे लाए बर। बुबू बताओ, 2 साल के बाद गन्ना खात हन। हाँ, जेठन में कहाँ लाए रहे हो? का रे? मुठिया। है? मुठिया फारा, मुठिया फारा। एक नंबर दिखे, मस्त ना। कोन कोन खाही मुठिया, कोन कोन पसंद हवे संगवारी हो, बताहू कमेंट में। मोला तो पसंद है। एकरे हरे संगवारी हो फेवरेट, तेकरा सेती मैं बार बार बनाते रहिथंव। बेचारी। थोड़ा सा भी भात बची तेकर मुठिया, मुठिया, तो मुठिया फरा बनाथंव। बनाए परेशान हो जाथस ना? परेशान नहीं हूँ। त का हो जाथस? बताबे। एकर पूरा पानी काटा दूध करबो। तोपे के ला। तोपे के लान त। देखा, छील घलो नहीं सकत हे। ओहो, पूरा बरहा दांत में दिख गे। नो हे, मैं हंसिया में पहली काट डरे रही। हाँ, पूरा चीटिंग हे, चीटिंग। ना ते। देखा था पकलू हे, तूतू भाग गो हे, जैसे भाग गे ना तूतू हे। भाई तूतू, तूतू। कैसे खा, देख तो पकलू। अबे पकलू। ले खा। तो उन वाला का है भैया, धरो, हम लोग आराम करते हैं। ऊपर के नीचे हरे? संगवारी हो, देखा हमर मुठिया फरा, मुठिया रोटी कैसे एकदम मस्त बनत हे। अभी चिपकत नहीं है, पानी ह जब पूरा सोखी ना संगवारी हो, तब थोड़ा बहुत चिपकही। अउ हमन ह सादा वाले बनात हन संगवारी, अब मैं ना कुछ मसाला वसाला कुछ नहीं, बस मिर्चा बस अउ नमक डला हवे। मैं हा अभीचे देखे संगवारी हो यूट्यूब में, त तेमे पहली बार देखे हंव, ऐसे तो सर्च मार के नहीं देखे रहे हंव। त ओमे प्याज, जीरा, लहसुन, टमाटर, जैसे टमाटर के चटनी बनाथन ना, वैसने बनाइस हवय। ओकर बाद ओमे पानी डालिस, ओकर बाद मुठिया डालिस संगवारी हो। कभू बना के ट्राई करहूँ, एक बार नहीं करे संगवारी, हमन तो ऐसनेच खाथन, पता नहीं रहिस हवय। अब ए बार नेक्स्ट बार जब बनाहूँ ना, तब वैसने ट्राई करहूँ संगवारी। पता नहीं रहिस ना, जैसे कि कोन कोन ला पता रहिस हवय बताहू, अउ कोन कोन ऐसने सादा वाले मुठिया बना के खाता, तहू ल बताहू संगवारी हो। ठीक है संगवारी हो, अभी टाइम होवत हेवे 9 बज के संगवारी हो, एकदम फिक्स 9 बज के। अउ हमन ह खाना वाना सब कोई खा पी डरेन। मुठिया बनाए रहे, मुठिया रोटी, ओकर बाद में भात रांधे हंव, ओकर अउ टमाटर के चटनी बनाए रहे हंव संगवारी हो, खा पी डरेन सब झन ह। अब बस सोए के तैयारी चलत हे। अउ ए पक्कू ल देखो, हंसू बेटू ला पलंग ले उतरहूँ कहात हे संगवारी हो, देखो मोबाइल ला धर के, ऐसने घलो नहीं दे मोबाइल ला। चल अब उतर, अब उतर। नहीं, अब मोबाइल बिना नहीं उतरे। चल दे। अभी ले नाच नहीं संगवारी हो, मोबाइल धरइया होगे। देखो ना, नहीं, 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 नहीं। सुबह का कैसे होगे संगवारी हो, पता है? ये पलंग है ना, ये देखे कर, उती बर नीचे से गड्ढा हवे, तेती बर मोबाइल ला फेंक दे रहिस संगवारी हो, नीचे में गिर गे। तो कुछ होइस नहीं तेला का। अउ ये मोबाइल ला घलो फेंकहूँ कहिके उठ मांगत। तो संगवारी हो, आज के व्लॉग में बस इतना ही, यही एंडिंग करत हंव मैं। हाँ, सोबो, चला संगवारी हो। ये ले, रोनी। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, कमेंट्स कर दू और सब्सक्राइब कर दू संगवारी हो।